घर में कतना कतना बवाल हो गई। का बवाल भइल बरे? सुनो का सुनाओ तो। नसावे के चलते लागल घरावा में बखरा। अरे ना हऊ बड़का कमाला ऐसा ना हमके अलग कर देलक। अरे ई तोहार गलत भरम बा। पी के पड़ोस में करावेला तू झगड़ा। अरे हाँ और सौरम खूब झगड़ा होना हो। दारू गाजा पी के रोटी करेला तमाशा बिगाड़ लिखल दासा। एगो बात कही बोला देख तू सही कहत अली लेकिन आज भरे को हमार